मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला राम राम। संगवारी हो, नई देखइया भी काका काकी, भाई बहिनी, दाई दीदी, सब्बे कोई मन ला जय जोहार हे संगवारी हो। बढ़िया, का का हाल चाल हे आप मन के संगवारी हो? बढ़िया बढ़िया रहिहो संगवारी हो, घरे म बढ़िया रहिहो, एकांत घरे म बढ़िया परिवार के साथ बढ़िया रहिहो। काबर भाई रहिहो तो खुशहाल रहिहो संगवारी हो। अब कुछ दिन के बात हे, कैसे करहा संगवारी हो, होथे दुख सुख तो लगे हे। ई जिंदगी संगवारी हो एक रोड के समान होथे संगवारी हो। रोड ह खचवा डिपरा, ऊपर नीचे टर्निंग, ये सब चीज होथे संगवारी हो। तो जिंदगी ह दुख अउ सुख लगे हे, दुख अउ सुख दोनों भाई हे। जेकर यहाँ संगवारी हो, अभी हमर भारत देश म दुख आहे, तो दुख आहे तो सबे दुख मनाथन, सुख आही तो सुख के दिन ह कैसे बीतथे पता नहीं चले संगवारी हो। काबर सुख म बढ़िया चहल पहल होत रहिथे, खात पियत पड़े रहिथन बढ़िया से परिवार। अउ अभी का हे, घर म रहे रहे बोर लग जाथे, मगर संतुष्ट करहा संगवारी हो। हमर माननीय मुखिया, प्रधान मुखिया जो नरेंद्र मोदी जी हे केंद्र के, ओहा यही सबे के भलाई ला चाहत हे, सबे बढ़िया खुशहाल रहे कहिके। हमर राज्य छत्तीसगढ़ के मुखिया माननीय भूपेश बघेल जी, वो भी चाहत हे, मोर नरेंद्र मोदी बड़े बाबू अउ छत्तीसगढ़ के मुखिया भूपेश बघेल काका ला जय जोहार हे, जय छत्तीसगढ़ हे, राम राम हे। तो संगवारी हो, बढ़िया से तंतर रहे करव, हंसते गाते बढ़िया से। अउ संगवारी हो, ये सब कारण का हे जानथा संगवारी हो? जब कोई भी चीज पाप अति होथे संगवारी हो, तो ओकर नाश करे बर कुछ न कुछ जीव पैदा लेथे अउ नाश करथे संगवारी हो। काबर दारू हे अउ मांस मछली, जीव के बहुत हत्या होत रहिस संगवारी हो। तो अब हत्या ह पूरा शांत हो गए हे, प्रदूषण भी बढ़त रहिस हे। तो संगवारी हो, अब ये सब बढ़िया शांत हे। सब ला तो थोड़ा हल्का से कष्ट मिलत हे, मिले बर संगवारी हो, मगर कहिथे ना, दुख के साथ सुख भी हे। तो संगवारी हो, आपो मन कम से कम मोर जन्म 1991 के, अउ अभी 2020 चलत हे। मैं ह इसना कभी स्थिति नहीं देखे रहे हूँ, मगर पहली बार देखे हूँ न, है ना भाई। अब होथे संगवारी हो, सब ऊपर वाला के ही आशीर्वाद हे। अब जो कोनी ल तो धीर लगा के टलथे संगवारी हो, होथे होनी। अउ होनी का हे, हमन ला एमा सीख मिलथे। कहावत हे संगवारी हो, आदमी ह बादाम या च्यवनप्राश या सब चीज खाए से दिमाग नहीं बढ़े संगवारी हो, आदमी धक्का खाए से दिमाग बढ़थे। कहीं भी जात हन, अगर कहीं ठोकर खात हन संगवारी हो, त एमा आदमी मन ला बहुत समझ आथे, है ना भाई, दिमाग मिलथे कि ठोकर खाए से काय होथे, कैसे होथे, वो कतना, जैसे मान के लिए हमन काय हे, दारू ला पी पी के पैसा ला मेहनत कर करके कमाथे इंसान ह। मैं तो कोई नशाबाजी, मैं तो आज तक कोई शौक सुपारी भी खाना पसंद नहीं करत संगवारी हो, मोर कोई नशा नहीं है, मैं तो एकदम शुद्ध नशा मुक्त इंसान ह संगवारी हो। आदमी कतना मेहनत से कमाथे पैसा ला, अउ पैसा ला पानी की तरह बहा देथे, तो ओई ला अभी देखव, आदमी ह एक एक रुपया के लिए तरसत हे संगवारी हो। अभी भी जैसे दारू भट्ठी ल खोल देही संगवारी हो, तो जेकर पास कहत हे कि मोर का खाए बर नहीं है, ओई आदमी कहीं ना कहीं व्यवस्था करके दारू ला पिए बर भट्ठी म जाही संगवारी हो। तो इसना मत करहा संगवारी हो, बढ़िया देखा का हे, जो नशा हे, वो तन, मन, धन अउ मान सम्मान सबे ल खोथे संगवारी हो। पहली तन मतलब शरीर ल खोथे, शरीर के पूरा नष्ट होथे। जैसे हमन कोई भी मोटरसाइकिल चलाथन, मोटरसाइकिल में डीजल नहीं डालन, काबर ओकर इंजन खराब हो जाही। हमर ये जब 50,000 के चीज ला हमन सोचथन संगवारी हो कि ओकर इंजन खराब हो जाही कि भाई इंजन खराब हो जाही, डीजल नहीं डालन, काबर डीजल डाले में इंजन खराब होही, पेट्रोल के मात्रा ही चलही, वही इंजन खराब होथे, काबर वो पेट्रोल में चलने वाला है। तो उसने संगवारी हो, ये बढ़िया हमन ला साफ सुथरा खाए के शरीर हे, ओमा हमन कुछ ऐसे पदार्थ सेवन करथन जो हमर शरीर ला नुकसान करथे, अउ हमन ये सोचन नहीं करोड़ों के शरीर ला नुकसान के लिए हमन तैयार रहिथन, तो ऐसना मत करा संगवारी हो। चर्चा राना के चीज ले फेफड़ा बहुत कीमती संगवारी हे। जो आदमी हे पीड़ित हवय बीमारी से, ओला पता है जिंदगी के बारे में संगवारी हो। मोर ममा रहिस हे जो बहुत पीड़ित रहिस हे, मैं रक्तदान कर रहे हूँ। और संगवारी हो, अगर कोई भी ला, रायपुर में मैं रहिथौं, काबर मैं हाईवा ले हूँ संगवारी हो, तो हाईवा चलवाथौं यहाँ। तो संगवारी हो, अगर कोई भी ला, अगर खून के रक्त के अगर जरूरत पड़ही, तो मोर नंबर है संगवारी हो, आप मन मोला याद कर लूहू। मैं छत्तीसगढ़िया भाई मदद के लिए तैयार रहिथौं। मोर का जैसे भी बनथे, मैं दान पुण्य करथौं संगवारी हो। अउ मैं नशाबाजी नहीं करँव संगवारी हो। तो मोर नंबर हे 8435361003, प्रकाश छत्तीसगढ़िया। संगवारी हो, आप मन ए नंबर म संपर्क कर लहा। मैं ह आप मन ला खून दान देहे के लिए हमेशा तत्पर हव। अउ मैं ह रायपुर म रहिथव भाई, अउ आप मन बिंदास रायपुर म अगर आए हो, खून नहीं मिलत होही, त बीच म मोला संपर्क कर लहा, आप मन ला देहे के लिए मैं ह एकदम बिंदास फ्री हव, टेंशन मत लहो, अपन छोटे भाई हव, बिंदास फोन लगाहू। अउ संगवारी हो, मैं ये आप मन ला एडवाइस देहे बर बनाए हव संगवारी हो, कि आप मन घर म रह के एक टाइम जरूर बोरे बासी खाए करो। बोरे बासी से ये फायदा हे संगवारी हो कि बोरे बासी खाए से हमर शरीर म जो गंदगी रहिथे, पहिली के आदमी मन बोरे बासी खाए अउ एकदम स्ट्रांग रहे संगवारी हो, स्ट्रांग, बढ़िया तंदुरुस्त रहे, बहुत फुर्तीला रहे अउ हमेशा खुशहाल रहे संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन एक समय कम से कम रात के जो है संगवारी हो, भात ला रात में बोर दे कराओ। अउ छत्तीसगढ़िया मन जानत हे, छत्तीसगढ़िया मन ये चीज ला, अउ कोई भी देखा, मैं तो कहीं भी रहे, छत्तीसगढ़, एमपी, यूपी, बिहार, झारखंड, सबे मोर भाई होथे। मैं ऐसे नहीं कि वो हद उहाँ के, वो स्टेट के, काबर हमन भारतवासी सब एक भाई होथन। संगवारी हो, अपन म का हे, ये सब चीज विचार नहीं रहे संगवारी हो। सब हमर छोटे भाई हो, बड़े भाई हो, हमर सबे रिश्तेदारी हो, ऐसे नहीं हे कि वो बाहर के। काबर सब जुल मिल के रहिबो संगवारी हो, आज महूँ ल कल महूँ ल मरना हे अउ सबे ल मरना हे संगवारी हो। तो बढ़िया जुल मिल के बढ़िया खुशहाल पूर्वक रहिबो अउ नशा मुक्त हमन भारत बनाबो। हमर ये जो है भारत, हमर बड़े बाबू कहिथे नरेंद्र मोदी जी ह, स्वच्छ भारत, स्वच्छ छत्तीसगढ़, अउ सबे ह कहिथे ना, हमन सबके एके विचार, स्वच्छ हो भारत हमार और नशा मुक्त रहे हमर भारत हमार। संगवारी हो, हमर दो विचार हे, स्वच्छ रही हमर भारत हमार, अउ नशा मुक्त रही भारत हमार। संगवारी हो, तो मैं कका ला ही कहिहूँ कि ये पूरा भारत में अभी देखा, कोई बीमारी, मात्र कोरोना वायरस के बीमारी बस चलत हे, वो धीर लगा के वो चाइनीज भेजा जी संगवारी हो। हम लोग यही ठाना है, कोरोना वायरस को वापस चाइनीज फिर भगाना है। तो संगवारी हो, आप मन घर म रह के बढ़िया बोरे बासी खाए करो। बोरे बासी से बहुत फायदा है, ओमा नमक होथे संगवारी हो, नमक के अभी नमक म बहुत ताकत है संगवारी हो। बढ़िया घोल के पानी भी पिए करो, फिल्टर होथे, बढ़िया हमर शरीर ला क्लीन करथे। अउ आप मन जैसे हेल्थ हवय तो बढ़िया से रक्तदान भी करे करो संगवारी हो। रक्तदान करे से खून फिल्टर होथे अउ दूसरा के जीवन यापन जिंदगानी फिर वापस मिलथे संगवारी हो। तो आप मन बढ़िया से खुशहाल रहिहो अउ हमेशा मुस्कुराते रहो संगवारी हो। मोर चेहरा मुस्कुराते रहिथे। मोर नाम है प्रकाश छत्तीसगढ़िया। मैं दुनिया ला यही खुशहाल देखना चाहत हूँ संगवारी हो। मैं तो आज तक शादी नहीं करे हूँ, आज तक मैं आर्मी के लक्ष्यार्थी रहे संगवारी हो। 29 साल चलत हे, अभी शादी वादी नहीं करे हूँ। अउ सब बढ़िया मुस्कुराते रहो, हरि गुण गाते रहो, बढ़िया खुशहाल संगवारी हो। अभी घर में बैठे बैठे बोर मत होहो, आजकल इंटरनेट के ज़माना है। मोबाइल म ये दे फिल्म आथे, जेकर घर टीवी नहीं होही, छत्तीसगढ़ी फिल्म है या हिंदी फिल्म है, ये मन ला देखे करा संगवारी हो। एकर से देखे से ये फायदा है कि हमन जो देखथन संगवारी हो, जो हमन के जो जिंदगी में बीतत हे, वही कहानी ल बताथे, हमन ला टाइम पास भी होथे। अउ हमन के जो का है, बहुत आदमी दिमाग तीन प्रकार के होथे संगवारी हो। बहुत आदमी ह देखे में समझथे, कयो आदमी समझाए में समझथे, अउ कयो आदमी ह सुने में समझथे संगवारी हो। तो सबके दिमाग अलग-अलग प्रकार के होथे। अउ एक बात है संगवारी हो, इंसान ह ना बादाम वादाम खाए से दिमाग नहीं बढ़े संगवारी हो। आप मन संगवारी हो धक्का खाए से बताए हो, तो आप मन संगवारी हो कोशिश करो कि कहीं भी जात हो तो होथे इंसान से गलती, ओकर सुधार आथे संगवारी हो। तो बढ़िया फर्स्ट क्लास रहे करो, निश्चिंत रहे करो संगवारी हो, अउ निष्फिकर रहे करो। अउ ये जो माननीय नरेंद्र मोदी जी का, हमर बड़े बाबू कहत हे, माननीय भूपेश बघेल जी कहत हे, हमरे भलाई के लिए संगवारी हो, जान है तो जहान है, आज नहीं कल। अब होथे दुख सुख तो लगे रहिथे संगवारी हो। दारू ला नहीं पीहू तो आप मन के पास में दू पैसा बचे रही संगवारी हो। दारू ला काहे महिला मन नहीं पिए, पुरुष मन पीथे। तो पुरुष मन, मोर कका, भाई भैया मन कर कहत हूँ, ये नशा से छोड़ो और अच्छाई से नाता जोड़ो, सुख समृद्धि जीवन यापन करो, बढ़िया से खुशहाल रहो संगवारी हो। मोर से गलती होही तो मोला माफ करहो, आप मन के छोटे भाई, अउ गाली भी दे लहो, कोई दिक्कत नहीं है, काबर आशीर्वाद है आप मन के लगे रही। तो संगवारी हो, वीडियो ला अधिक से अधिक शेयर करो, और का है ये वीडियो ल देखथे तो दूसरे ल ज्ञान आथे। अउ मोला बहुत झे ह कमेंट भी करथे, "भैया आप मन कैसे हो?" मोला आप मन के आशीर्वाद है भाई, आज जो जीवन यापन करत हन, आप मन के आशीर्वाद से बढ़िया खुशहाल हन। अउ हमेशा आप मन खुशहाल रहो, जिंदगी बढ़िया से जीवन यापन करो, सुख समृद्धि जीवन यापन करो। तो वीडियो रखत हूँ, 10 मिनट के होगे संगवारी हो। जय जवान, जय किसान, वंदे मातरम, जय हिंद।